पहला पहला देखू थी तो काले ना पुरे शशुर पुओ ता गोपा लक्ष टका देला आज तो धरा पेला चलो चलो अरे तू बापा जो मोर लक्ष टका देला सब पैसा दब की तो बापा साला मो बापा नु तो बापा तू बापा कहि दबु आज जे पैसा न दब ए कान दिला धर की कोन लागि रे डाक्का तिनटा मते बाडेले अरे कोन में बडेले ताको गांडी कुंडे हला तो ओ चल चल तम को चले गंगा ढिंगा मो पिला दे हाथ लगी ठीक कलर अरे तो भाग्य भल तू आसबु तो पुओ थिला आज तू था तू तल तो हाथ रखू बापा का